ज्ञान बलायची मामा तू रे, आवडा विद्वान। हाव नी, केतू आईनी जीवणेरी हाणी रे पराणी। तेतू आईनी। वत कत आवगो? मेरे, तेतू, काई तेतू आईनी? केतू आईनी क्यों? तेतू आईनी। अरे, वो एक पॉइंट नाको। हा। पेल पुण्यतिथी केर? हावा। पण हनुमानेर बाप केस मत तू, 2-3 वर्षेनी केस म्हणा। हा। हा। अवघे काई रेडी वेगे? हा, चाले तो बापू। ठीक, जमा वो तमनेती डर लागच। हा। भजन केरो छ। हा। जन राजा दशरथ मरन चलो गो तो। वा। महाराज। हावा। सरपंच, ध्याने प्रेद। हा। राजा दशरथ मरगो तो ऊच ओर उत्तर ऊच केरो छ। हा वा। पण कु केरो छ कोई के दूचू। कनी? एक वेतडू। हा। वाया कर लीधो। कर लीधो। अन पाच दन मांडवा पाडेन आयो। आयो। वेतडू। हा। पण बाई मनक्या खूबच नखराळी रच आबेरी। हा। अन आंगाड्यारी बी। हा वा। बेटार सोई करेनी, ए जरा, तार सोई करेनी। भेनोई क्या आपणो? हा। की सासू कु कच? जमाई आवगो। बेटा। ओ। शिरा भुंज दू। हा वा। चपाती खावची। हा वा। चिलवा कर दू। चिलवा कर दू। दसे गलवाणी कर दू। इंडार खोडी खायची। हा वा। आ पामणो वेतडू खान खान टर वेवो। हा। अब ये डिपुम कतराक संभाळे वाळो। हा वनी। 12-1 वाजे दिनो। हा। अन तावडेम वेतडून हांगळी आई। हा, गडबड कीदो। देखो, केपत जीव छ तमारो। हा वा। ए विकी। ओ। ए विकी। हा। कच्ची। तार भेनोई झाड जारो छ। हा। तू तावडेम बेस। हा। बेटा ओर हळदेर डील छ। हा, तार भेनोई छेंडीम बेसे तर। पण विकी पाटाम बेसगो झाड। हा। अन वेतडू जको आंबार झाड हेट बेसगो। पण वेतडू कतरा ईमानदार छ जको देख लो। हा वा। अब आंबार झाड हेट बेसणू। हा। झाड बेसणू चव्हाण मामा। हा वा। अन उपरेती पिलो जरद आंबा पडलो। पाडेर आंबा पडगो और आंगेती। अब लागो, देखोय लागो। हा। जरसेक थांबन येरो बजेट बसारू छू। हा। तो एम ये इकीर नंबर लागच। लागच। घर ले जाऊ छू तो सारी टांडेरो नंबर लागच। लागच। एवढी ओडी देखो। हा। कोई तो देख रे कोनी कला। हा वा। अंग। हा। खाणो लारा हांगणो। हा वा। खातू का हांगतू हांगतू खारो। हा वा। पण सहजच वतेन ढाडी जारो। ढाडी जारो। ढाडी वो वेतडू नाही दिटो कोनी, न केनीच कोनी। केनीच कोनी देखो। Sir, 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 पण ढाडी केर घर गो? हा। सरपंच, केर घर जाते ते? नायकेर। नायके घर। जमाई केरो र? नायकेरो। अन वत चलो गो। हा। ढाडीन दूरती देखे के साथ वेतडू थोडसे काटाळ गो। हा। हा, म्हणजे काही जर वेगो तो काटाळ जावचं। काटाळाचं नाही। हा, हा। अन पछ ढाडी बाटी गिटी खाल दो। खाल दो। अन रबाब कसो। हा। अन गीत बोलो नायकेर घर। हा, बोलो। कुणसो गीत बोलो? कुणसो? केदू केदू या मनी की बात। केदू रा, केदू केदू आमनी की बात। अब तरी केदू रे। हो, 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 हो। वा। वेतडू काढो 400-500 रुपया रे। हा, ढाडीन दे नाको। ढाडीन लागरो। मारो गीत खूबच जमरो छ कला। ये कोई केनीच पसंद कोनी आरो। वेतडून पसंद आरो छ। मारो गीत वेतडून पसंद आरो छ। हा वा। पछ तो चोरे। केदू, केदू या भजन। वेतडू काढो 5 ग्रामेर अंगठी। हा। अन दे दिनो ढाडीन। दे नाको ढाडीन। ढाडीन लागो। मारो खूबच जमरो छ काई को। कोई केनीच मारो गीत कोनी आवडरो। हा वा। आवडरो छ। वेतडून। एकलेच वेतडून। हा वा। जोरेन वटाय ढाडी। हा। अब केदू छू जरूर बात, अब तरी केदू रा, केदू, केदू, आमनी की बात, अब तरी केदू रे। चुप, चुप। हा। गजब रे। चुप रे कला। काई केन, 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 काई के देवाळो छी, म हांगतो, हांगतो आंबा खातो जो कुछ के दिस निकला गो। हा। येर ऊपर काई केवाळो छी। हा बा। अरे तू प्रश्न नाकरो छी, हा। अन तूच उत्तर देरो छी। हा बा। अरे राजा दशरथेन चार बेटा। हा। राजा दशरथेन श्रावणेरो सराप। सराप। एक काही बी कला गो जसो मार बेटा। हा। मार मुंडेम पाणी नाकेन छेनी, हवा। वसे तोन चार पुत्र विये। विये। पण तार मुंडेम पाणी नाकेवाळ एकही कोनी र। एकही छेनी। जन, हा। सीता। वा। पिंडदान सीता किदीच। हवा। सीता पिंडदान किदी। वा। भाईन चारी भाई सल्ला किदे, आवडा बलवान राम, लक्ष्मण, हा। भरत, शत्रुघ्न रेर नंतर पुण्य आपले हातेती काहीच कोनी बापेरू वियो। वा। वत्तेती पुण्यस्थिती किदेच। हा। काई बकरोची पागले। नाही रे, तुझो भगवान का नाही रे, काय, काय, काय बोलरोची वेडे नाही रे, तुझो भगवान का नाही। I. ए, लाडू लाग, ओ नवासू, ए भियो। ए बोल, बोल। लाडू लाग, ओ नवासू। बोल। आखी मयावता केती आसू। ए बाबा। काई बकरोची वेडे नाही रे, तुझो भगवान का नाही रे, काय, काय, काय बोलरोची वेडे नाही रे, तुझो भगवान का नाही। हा। एवढी बी हेटेर टिटोडी मस्तच बोलरी ती रे। कुणास? हेटेर। हा, काई केरी ती? हा, मन केरी ती वो। हा। बुडो भस वेगो क लागो। हा। अन वन करिश्मा कपूर बोलच काय? एक साक्तर छ नी, मैं रस्ते से चल रहा था। ए, थांब रे। देख रहा। वो केरी ती हा बाल संगीता। हा। मन देखन संगू काई कच को तोन केदूचू। कनी? मैं रोड से चल रही थी। हाँ। मैं रोड से चल रही थी। बीच में आ गया खड्डा। खड्डा। संगू। हाँ। तेरे को जवान लड़का मिलता नहीं, मैं अच्छा हूँ बुड्ढा। वा, वा, वा। कत जपरो तो रे तू? अतरा दनेरो? अतरा आचो कतरा आचो? हा। मासी कपटणची तुई बी। हा। मासी मोप काहीतरी वारे। हा। मासी मार डील बळरो, सोगन बळरो छ। देख, नजर काढो। लाव भला मा, फोडो। संगीता महाराज सांगू देख, तमई वेंडे छो काय, तमार बाई मनक्यान सांभाळतो है नी काय? हा। हमार जवानेर छ कच नी हो। हा। हमार सामू देख रीत रा मामा रे, मार डील बळरो छ। हाव। मग कतरा स्टँडर्ड छु मामा। हा, बाप। कुण जातेरची तू, राठोड? अमिताभ बच्चन तर काही चिंता। मामा, पण जर न जमो तो बस तो काहीच नाही। हा। जर संगीतात सिर्फ तेरे लिए केतना तू सेला पकडीन आयची नी। वा, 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 वा। नक्की? हा। ठीक। मार जमगो रे। तारो जमगो। वडत्यावाळ कोण छ? काका, मार काका कच चलो गो? काका मत एक। काका। हा? पण काका कोई नी बा। एक जबरे, दात मत काढो। हा। मग काकाही कोनी। हा। चव्हाण एकला मा भारी फसोचू। हा। बीड जिल्हाम चलो गो। हा, अनुज भजनेन चले गे बीड जिल्हा। डोकरा। हा। अन 101 रुपया देतनो। हा। वर नाम थावरा। हा। रतन जाधव। जाधव। 101 रुपया। मग मार काका सामू दी। काका झोकेतीच मार नंबर कना लेलदो को। हा। मार नंबर लेतू लेतूच मार याडी रे नंबर लेलदो। लेलदो। अन मार याडी मिस कॉल मारतो मार काका। मार बेटा। हाव। अब वर पर तरी दन देखणो नी जवान हो ना। हाव नी। होळी रांग दी दने चलो। दी दने आयो। मै बी लाडेती केरो मारी याडीन। हो। या। हो। अंकल आयस मको। आय तनी बेटा क लागो। बिडे। देवर आयो करन मारी याडी बी वन पातळी बाटी खरा दिनी। हा। कुकडो काटन खरा दिनी। हाव। भलो लाडक्या देवर आयस। हाव। लाडेरो देवर। पण मार काका काई केनी, म होटो जाऊं छु मधु करन। हाव। को काई वेगो ताव जाय लागो। हा। आ होळीर तर नाही रेगो काका। रेगो। रमे सारू रेगो वी। पुरनेर पोळी खालदो। होळीर दन रेगो अन फागेर दन कतेती डांबर लायो अन कतेती काळो लायो, वरोनच मला मोरो सत्यानाश मार काकारो। हाव। मार याडीन चोपळ नाको। हा। मार याडी काळ भूर, मार बापही वळखरो कोनी। अब हमार घरे कन झिपी डोकरी छ काळ। हा। अब काळ भूर छ, ऊ क मार डोकरा मार डोकरीन, झिपू। हा। ए झिपू। ओ। जन मार डोकरी बुमडी मारन का, आई म छू। झिपू छेनी, मधुकरेर बा याडी छु म। हा, म वो महाराजेर याडी बोलरी छु। हाव। ए झिपू। ओ। आई झिपू छेनी कला, सोनी छु म। असो। अनु वात वे जात, पण काका केत न तर मार नंबर मत लीजो। हाव। भजन कत छ? हा। भजन। हाव नी। हा। सांगू। हा। लीला माते माही नाकली दीपो। संगीता तारो काई वसको, लीला माते माही नाक मेली बो। संगीता तारो काई वसको। मस्त। एक डायलॉग मारी हूँ। हा। ए, वो हानू तोन डायलॉग तोन जमेनी। हा बा। नाग से बेटा नागिन बुरी। वाह। नाग से बेटा नागिन बुरी। जब डंसे तब लेराए। वाह। नागिन से तो नार बुरी। हा। देखत भी लेर सुरू हुए। वाह, वाह। की नी वो? हा बा। बरोबर। तू अंगार छी काई? अंगार कुण वच? खरो का मामा, खरो के द। हा। अंगार मन क्या? हा। मेणबत्ती बाई। बाई। बातच परगळ जावच। वाह। हमारो मामा जोरसिंग विनायक चव्हाण, ई कार्य घडायवाळो, ये मामा सामुती अन संगीता तोन मळजाणो करन ताणी 101 रुपया देरो छ। वा, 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 वा। ओन सेवा भाया, जेता भाया पाए, मारे भी काया शुद्ध वे जाय। हावनी रे। अरे, काया पलट जाय। हाव रे, काई जोरदार छ। एक तो वलितेर वावरा वेगे छ आब। अरे, वो कुण छ? हा। कदरी आज छ। हाँ। संगीता, हाँ। तूने कितना ही भोजन अच्छा बनाया तो मैं खाता नहीं। वाह। संगीता, तूने कितना ही भोजन अच्छा बनाया तो मैं खाता नहीं। आज तेरे को गाड़ी में बिठाने, संगात लेने बिना जाता जाता ही नहीं। ए, कायदा हसरोची, काई भावकीची। जाधव छ काई? मार भावकीची bye. Only one Jadhav छ। ओनली वन छुनी मा। पजा, हाँ। लीला माते माई नाग लीधी। ए मन छोडताणी कती मत जो, संगीता तारो काई वात को, लीला माते माई नाग मेली बो, संगीता तारो काई वात को। ए, आछो देखे हरी जगे म कोई। ए बाबा। मजा ए तारी लगावत सोई। भजन कसो वाटरोच मामा एवढी? हा। अरे ई कुडी छ। हवा। संगीता ई कुडी छ। मधुकर महाराज एक आत्मा छ। आत्मा छ। अरे एक कुडी माईती आत्मा जर निसटगो, हा। तो या कुडी लुडी लाग जावच। हवनी, कुडी काई कामेर छेनी। काई कामीच। हवनी। डोकरीर हात तुटे काई तारे? कोनी। मामा, कोनी। नाक, कोनी, मुंडो, कान, से शाबित र। हवा। फक्त एक कुडी माईती एकलो आत्मा जायेर नंतर 2 वर्ष कनेती याडी मळरी कोनी। हाव। केरकंती एकच आत्मा गो, दुसरो काही गो। काहीच। वर दिले पर कपडा घे महाराज, उत्तम महाराज। काही गे, काही गो, हा। फक्त गो म एकलोच। वाह। हे लीला माते माई नाग मेली बो, संगीता तारो काही वाता को, लीला माते माई नाग मेली बो, संगीता तारो काही वाता को। ए, सांभळ लेला गुरुरो ज्ञान। ए बोल बोल। भरोसे बछ तारी शान। जया गरीब माता दूरो। संगीता तारो काही वाता को, लीला माते माई नाग मेली बो, संगीता तारो काही वाता को। हो। हा, बायजाबाई जाधव या हमार याडी सामुती 51 रुपयार भेट वच। मार बेटा सरीको बेटा, हीरा लालच बेटा मळेनी करन मार काकी मन 51 रुपया दिनी। मार याडीची या, असो बेटाच खासच छे तारो। हा, वायान पिसा लागत नाही। तोन बोडी पसंद छ काई? वा। छ, छ। हा, ने तो वो मा घोळ वे जाय। वायाम पिसा लागच महाराज। अरे, वही काय? ए, डोकरी वडत्यार छु काय, काय बगर मंगळसूत्रे सारू पिसा चावच नी। ई डोकरी वरसार कोण झांपर शिडाईन दिनी छ। कोई देस वाळच पिसा। काहीच भजन कती जाय देर छेनी। हवा। ए संगू, हो। तार कुडी वेगी बुडी माई रो मोटी या। हे माता लागा संगीता मागी अरेला। हे माता लागा संगीता। जय हो। मागी अरेला। ए, कुडी वेगी बुडी माई रो मोटिया। माता लागा संगीता मागी अरेला। ओहो। हे माता लागा संगीता मागी अरेला। ए, मारकनेरी तारी शान। ए बाबा। मारकनेरी तारी शान। ए, हे। मारकनेरी तोन मान। भैया, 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 भैया। बुडी वेगी बुडी रे माई रो मोटिया, माता हो। केन फुके? कुडीन। डोकरीर केन फुके? कुडीन। कुडीन। हा बा। आत्मा, अरे काटेती कटाये वाळो छेनी। छेनी। भिजायेती भिजाये वाळो, पाणीती भिजाये वाळो छेनी। हा बा। अंगारेम बळूनी, वा। ओर नाम मत आच। हाव। अन वो एक काई केरी ती? हा, देख नी। नाम चार। दोई बोलूच ब्या म, से समाजेनी लागी चाय। केद, केद, केद। चारी बोलूचु म भजन, भजन पण माई मत, काईच भजन कथा होगोच? हा। माईरो। हा। हा। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी जा। वेराळू रे नामेरी गरज मन पडी जा। लेलो नाम। लेलो, मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। ए छोरा। नामेरी गरज मन पडी जा रे। वर्ग 4 रच। हा। वर्ग 4। वंदूर काही गलती छेनी, चव्हाण मामा ओडी ओडी काही मत देख। हा। वर्गेम चार लोक रच। हावनी। एक विज्ञानी। हा। विज्ञानी विज्ञानी रिये। वा। ज्ञानी ज्ञानी। ज्ञानी रिये। अन वंदूर दोयरी वची वचाई एका अलगच, ओर नाम लूनी। ओर नामच अज्ञानी। अज्ञानी। ओन गीता कीच, हा। नवल विशेष ते नव्हे अंकाराच्या गोटी। गोटी। नवल विशेष ते नव्हे अंकाराच्या गोटी। वा। देव न लागे अज्ञानाच्या पाठी। पाठी। सुज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी का। नाचवी का। मधुकर महाराज ची। हा। एवढी ओढी भजनच बोलेवाळो छेनी। वा। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी जा। दयाळू रे नामेरी गरज मन पडी जा। लेलो नाम। लेलो, मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। नामेरी गरज मन पडी जा। ना, ना, तमारी एवढी लॉकडाऊन आहे तो। हा। आहे तो कच। मामा, तमार सामू? आहे तो नी। लॉकडाऊन आहे। मेन खरो खरो केतो दोई, एक सरपंच आणि एक महाराज। लॉकडाऊनेम तमार फायदा विये क घाटो? फायदो, फायदो कसो? वंदूर तू दलाल छी काई? एवढी ते केरो तो नी। हा, नी मामा, फायदो क घाटो? फायदो। कुणसो फायदो वियो जको मन विचारलो। हा। आसे छिपछापर जे गामे मंदिर विये। वा। जे गामे मंदिर विये। हा। वो गामेम फायदा। फायदो। राम्यार तंबाखू। हा। सोम्यार चुनो। चुनो। भिक्यार बीडी। हा। सकर्यार डब्बी। डब्बी। ये चार पाच लोक हनुमाने बेस जाव। हा। अरे भिक्या। ओ। बीडी छ का? हा। अरे सक्या, डबी छ का? हा। वो पण बेस जाव। हा। अब नकामे वाते कुणसी कर? हा। अबे। ओ। 15-16 वरस आप लॉकडाऊन टळेच नी। टळेच नी। काहीच जरा तार नाम। हा। विकासे सरीक छिपच्यावर वतेन के कळजो धडकोच करो। हा। बेट्टा आप 16 वरस वायाच वेई नी। वेई नी। विको, हा। वाया करीची? हाव। हा बा। छोरी आंधळी छ, खुळी छ, तोतरी छ, काही डिटेल्स कोनी। हा। कुणसी गाडीम बेसन हूँ। डब्बा पकडे रीच। पकडे। डीजे मांगे काही को? हा, हा। घोडो। कोनी। भारीर कपडा। कोनी। पंगत। कोनी। काही मांगे। हा। रात वेळा वाया हावच। हा, 4 वाजता। बगर घोडेरो हावच। हाव। बगर पंगतेरो हावच। हा। बगर पत्रिकारो हावच। केम वाया विये मामा? फायदे। फायदे। पण हा। मामा, 12 जाईनी भजन, भजन होतच आवच। हा। पण लॉकडाऊनेम छोरी गरीबेर बेटी एके असे श्रीमंतेर घरेम आवगी। आवगी। गरीबेर बेटी, हा। श्रीमंतेर घरेम आवगी। हाव। रातभर पुण्यतिथी प हा। अमोल महाराज, हा। लीलाबाई, मधुकर महाराज। रातभर केरे नाम, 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 नाम। हा। अन वो छोरीन परबाती ओटे, हा। अन वो गरीबेर बेटीन वाट लगा दिने मामा। हा। ए छोरी, ओ। जो कलागो खेतेम। हा। दी तीन मजुळणी लेन। लेन। एक गाम माईर बुडली। हा। आणि एक आज डोकरी। हा। गोरमाटीर डोकरी। दी लेन ताणी निकळगी। एक नवलेरी। तिन्ही तिन्ही जान ताणी विणी विणी कचरो। हा। आणि सांभळती सांभळती नी बाई कलागो। हा। रातभरेर लीला केरी ती कलागो नाम। नाम। मध्या केरो तो। नाम। अमोल केरो तो। नाम। वो जे नाम, नाम कुणसो? वाया म लज। वाया म लज को नाम। हा। पण नंदवेरीन के। हा। नाही छोरी। तार वाया विये जाप का। हा। नानी तू शिकानी कलागो। हा। पछ बुडलीन कच, तू घे ना माय। हा। पछ बुडली कच, ए, तू लगन झालं नी यंदा। हा। नलवेरी नाम लिदी। लिदी नाम। सूर्याला आग आहे। वा। सूर्याला आग आहे। हा बा। चंद्राला डाग आहे। जो माझ्या मालकाच्या गालावर राग आहे, हा। तोच खरा माझा प्रेमाचा भाग आहे। नाम कुण लिदी? नवलेरी। लागो बुडलीर नंबर। लागो बुडलीरो नंबर। आ बुडली विचार किदी, मातो खजारे दोळो सब। हा। आता काय सांगावं म्हणे, काय सांगावं म्हणे, काय सांगावं? लिदी बुडली नाम। लिदी बुडली नाम। हव। दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। दारी होती बाबूळ। हा। त्याला हिरवा कच पाला. वा। शामराव मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला. केला का लागो। बरोबर छे नी? पच लागो डोकरीर नंबर। लागो गोरमाटी डोकरी। गोरमाटी डोकरी। हव। हा, वो काई साधारण कोनी वी, हमार मासी सरीकी वी। हव। अन डोकरी की नाम। ए छोरी। लिदी नाम। म कोनी भांडरी। म कोनी भांडरी। म कोनी भांडरी। मार बोडी बारी भांडरी। थावऱ्यार नाम लुचू। आमऱ्यार टांडरी। वेजाय काई नाम? कसेन विया? ए, वो नाम छे नी। हा बरा। हाका मारी नाव। हा। ते नावच नाही ठाव। ठाव। वेराळू रे वो नामेरी गरज मन पडी। दयाळू रे नामेरी गरज मन पडी। लेलो नाम। लेलो मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। नामेरी गरज मन पडी। ए, 15.5 अक्षरी जाप, ओती कळत जातो पुण्य पाप। बोल, बोल, बोल। चला, हा। 15.5 अक्षरी जाप, हे, हे। कळत रे पुण्य पाप वेराळू। नामेरी गरज मन पडी दयाळू रे, नामेरी गरज मन पडी। लेलो नाम लेलो। मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। ए, चला। नामेरी गरज मन पडी। हा। मामा, 15.5 अक्षर केतनो पटकी काई? कोनी। ई मार मुंडेर वेगी। हा बनी। ई केती वेगी? मुंडेर। एवढी शास्त्रेम देख। हा। ज्ञानेश्वर महाराजेर ज्ञानेश्वरी वगाडन देख। हा बा। ओम के मेलेच। हा। 15.5व्या ते रजवस्तैनी। वा। 15.5व्या ते रजवस्तैनी। तैनी। तैसी तुतियाच्या बोलणी। बोलणी। उगियाच माता ठेवू चरणी। हेची भले। पच के रे? हा, हरदई। हरदई। वा। बाई, यो तमारे ही विदय। हा। हरदई। हा। हरदई बंदीखाना केला, वा। आत विठ्ठल कोंडीला। कोंडीला। शो शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतिया झाला। हा। शब्द ते केली या जाडा जोडी, वा। विठ्ठल पायी घातली या बेडी। हरदई। वा। एकेर कोनी, वेराळू रे वो नामेरी गरज मन। पडी दयाळू रे नामेरी गरज मन पडी। लेलो नाम लेलो। मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। ए धरा। नामेरी गरज मन पडी। ए, येर चर्चा वच गरुरो ज्ञान। लढे न आवचा खाली अज्ञान। अज्ञानेरो लागेनी ध्यान, चित लागेनी रे, लागेनी मन वेराळू रे। नामेरी गरज मन पडी दयाळू रे, नामेरी गरज मन पडी। लेलो नाम लेलो। मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। ए धरा। नामेरी गरज मन पडी। नामेर वळख देखता बाबा। हा। माऊली, तमार नाम काई? बबन महाराज। हा। वाया किदे तम? हा म्हणे। हा, उत्तर दे रो। लाजेर छेनी, देखलं कत भजन, भजन केवढी जाईनी। वाया किदे? सात फेरा फरे। सात फेरा फरे, सात बामण हाते माईती हात चढा लिदो। वा। चढायनी मामा? चढाय। अन माईक जको तार मार मामीर हातेम दे दिने। दे नाकी। ए बाई, नाम लख लागो। हा। नाम कतरी वळा लिदी? एक वळा। तार नाम एकच वळा लिदी। हा म्हणे। मामा बन सहजच केरे छो आप। हा। वर चप्पल तुट गयो तो दरावच कोण? मामा। नाम कतरी वळा लिदी? एक वळा। एकच वळा। कपडा जर फाटगे मार मामीर, हा। दरावं लागच के ना? मामा। तो ना। हा म्हणे। कहा नाम एक वळा लिदीच। मामा, बीमार पडगी मामी, दवाखानेम ले जाणू लागी के ना? तो ना, नाम कतरी वळा लिदीच? एकच वळा। एकच वळा नाम लेलो ओरो। वा। अरे माग पुढं उभे राही सांभाळी, हा। आली आगात निवारी। वेराळू रे खरे नामेरी गरज मन पडी दयाळू रे, नामेरी गरज मन पडी। लेलो नाम लेलो। मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। नामेरी गरज मन पडी रे। चोक्काट मनक्या सारू, म्हणजे ठळक वात केदू मामा। कनी? ठळक वात केगो। हा। लट्ठी का व्यवहार। वा। हा ना नी? हा। लट्ठी का व्यवहार, सर्व हा संसार, वाया येर झार हरी विन। वा। पण कना? कना? टवाळी वोटाप येर ओर निंदा करे पेक्षा। वा। अब ये तो खरंच। तमार दुसरी फेरी केवळ। येंदूर तो दी तीन जणी चली जायत मामा। हा। येंदूर कुरच? को? वंदूर इंग्लिश भाषा मनन पाठ छ पण। हा। आहा। कळी का? काहीच कळे दे। मामा वो एकली रे इथं। एकली बोलच, कत बोलच बाई, तमने मालम काही? एकली बाई म्हणजे कत बोलच? हा। एकली कोईच मत रे तो। हा। म्हणून धोळेन मेल दो। हा। वो हानू करच। धोळो धोतू धोतू। श्यू। आहा। श्यू। आहा। तरी गचप रे नी। वेराळू रे ओ नामे डिगा राजा माना पाडी। दयाळू रे नामे डिगा राजा माना पाडी। लेलो नाम लेलो। मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। नामे डिगा राजा माना पाडी। ए, अक्षरेरी वळखले ना। ए, अक्षरेरी वळखले ना, जाणू लागतो गुरु कना। ओ भाई वा, भाई वा, भाई वा। ओती वच कमी अभिमान। हे, हे। ओती मळतो जगेम मान, वेराळू रे ओ नामेरी गरज माना पाडी दयाळू रे, नामेरी गरज माना पाडी। लेलो नाम लेलो, मुंडेती मीठो बोलो दयाळू रे। नामेरी गरज माना पाडी। हो। उत्तम माऊली। हा। अतरा खेळ सोपा छेनी। वा। दृष्टांत। हा। दृष्टांत। वा। देतू जावच। दृष्टांत हा। देतू जावच, पण वोरो सिद्धांत जर वेतो विये तो ऊ दृष्टांत। वा। मग तो काही केनताणी। हा। केदू केदू, पुचू पुचू, हांगू हांगू, पद वेगो काही दृष्टांत। कसेन बी। अरे दृष्टांतेर लार सिद्धांत छ। प्रत्येक मधुकर महाराज वनली वन दृष्टांत मारिये, वोर लारती सिद्धांत छ। हा। येंदूर काही छेनी, पण येंदूर वात केदू काही? कनी? टोकळेम पाणी छेनी, गिलासेम कना आय रे। टोकळेम पाणी छेनी, गिलासेम कना आय रे। ए, मुंड्याती किदे बडा बडा। ए बाबा। ए गिलासेरो लपटारो बुडा। आहा। टोकळेम पाणी छेनी, गिलासेम कना आय रे, पामाळो तार सोरे जाय रे। पाणी छेनी, गिलासेम कना आय रे, पामाळो तार सोरे जाय रे। म कोनी देरो बेन। हा। माऊली तुम पुराव जो नी माळकरीची नी। वा। म कोनी केरो। वा। आणि मोपली आहे गरीब मनक्या पो देव पिळे जरत सेला रारेच। मारुजी डर भारी लाग मन। ना। नाथ राया को। काय रा? गाळी दिनो नाथ। हा। जेन जर भक्ती न कळती विये। वा। वो म कोनी केरो मामा। भक्ती विने पशु कशासी वाडीला, भक्ती विने पशु कशासी वाडीला, सटविणीने का नेला नाही अधोगती? गती. काय माया अशी कशी गेली होती का गज भूतापाशी? भूतापाशी. हरी न येई माझ्या मुखासी, अरे मुर्ढा, वा. पातके करती पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील मज? हा बरं. अनेक, एक कोनी। अनेक। अनेक, हा। अनेक यातना येम करतील अन तेथे तुझला